ପଢିକି ଆସିଛ ହେଇଛି ସେଠି କାଇଁ ବଇଛ ଆଗକୁ ଆସୁନ ପିଲା ଆସିବେନି ଆଉ କେହି ଆଇଥିଲେ ଆଇଥାନ୍ତେ ପିଲା ଏ ଆଗକୁ ପଳେଇ ଆସ କଣରେ ଯାଇ ବଇଛନ୍ତି କେତେ ଯାଇଥିଲା 2 ଆଉ 3 ଏଇ ସବୁ ବହି ବନ୍ଦ କର ପୂଜନ ହାତରେ ପୂଜନ ଆସିନଥିଲ କାଇଁ ଏବେ ନୂଆ କ୍ଲାସ ଆସିଛି ଆଜି ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ଲାସ କୁହ କାଳି କୁହ କାଶ ଫୁଲ କୂଳ ଆଉଟା କଣ କୁଟ ମାୟା ବା କପଟ କେଶର ପଦ୍ମବୀର ଯୋଉ କେଶରଟା ଥାଏ ଗୋଟେ ହଉଛି ସିଂହ ବେକର ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଫୁଲର କେଶର କୋଟି କୁହ ଆଉ ଗୋଟେ ଅଗ୍ରଭାଗ ଗୁଣି କିଏ କହିନା ତମେ ଚୁଡା କୁହ ତମେ ବସି କୁହ ଅଗ୍ରଭାଗ ଗିରିଶ କୁହ ତମେ କାହିଁ ପଢିକି ଆସିନ ଶୁଭୁନି କଲେଜ ଥିଲା 15 ଦିନ ହେଲାଣି କଲେଜ ଥିଲା ଏଇ ତ ମଙ୍ଗଳବାର କ୍ଲାସ ହେଇନି ଆଜି ଲେଟ୍ ହେଲା କଣ ସେଇଦିନ ସିନା ଲେଟ୍ ହେଇଗଲା କିନ୍ତୁ 8-10 ଦିନ 12 ଦିନ ହେଲାଣି ତମକୁ ପଢିବାକୁ ସମୟ ହଉନି କୃତି ଗାର୍ଡ କୁହ ଗାର୍ଡ ମାନେ ଅତି ବହୁତ ନିବିଡ଼ ତରଣୀ ଦୀପ ତମେ କୁହ ଆଉ ପଛ 2 ଜଣ ଆସିବନି କୁହ ଦୀପ ଗୋଟେ ହାତୀ ବି ହବ ନା ଜାତ
ଆସୁଛନ୍ତି ପିଲାମାନେ କହିନାହାନ୍ତି କି ଆଉ ଯୋଉମାନେ ଆସିଲ ସେମାନେ ସମଚରିତ ଶବ୍ଦ ପଢିକି ଆସିଛ ହଉ କୁହ ଜାତ ଜାତ ଜମକ ଜମକ ତାଙ୍କ ପାଖ ଆଉ ଗୋଟେ ଅଳଙ୍କାର ଜୁଇ ଜୁଇ ଯୋଉ ପୁଅ ପିଲା ଲାଷ୍ଟ କୁ ଆସିଲା ସିଏ କୁହ ଜୁଇ ଜୁଇ এইটা କହିଛି ମତେ କହିବନି 4ଟା 5ଟା କ୍ଲାସ ହେଲା ଆସିନ ପିଲାଙ୍କୁ ଫୋନ କରି ପଚାରୁଛ ମ୍ୟାଡାମ କଣ ପାଠ ଦେଇଛନ୍ତି ବୋଲି କୁହ ନାସ ନାସ ତମେ କୁହ ଆଉ ଗୋଟେ ଧୂଆଁ ପତ୍ରର ସେଠି କଣ ବହି ବହି ଦେଖୁଛନ୍ତି ହଁ ବା ବହି ଦେଖୁଥିଲେ ଆଉ ଭାରି ଚାଲାକି ତମେ ନାଇଁ ନୀତି ନୀତି କୁହ ତମ ସାଙ୍ଗ କାଇଁ ଆସୁଛନ୍ତି ପଛରେ ବସନ୍ତି ଓହୋ ନିଧନ ନିର୍ଧନ କୁହ ପରି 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 ଅପ୍ସରୀ ପୁର ପୁର ପଢି ଯାଇଛ କୁହ ପୁର ପୁର କୁହ ପୁର ପୁର କୁହ ଗାଁ ଗ୍ରାମ ନା ସହର ନଗର ବସ ପିତ ପିତ ହାତ ଟେକିବ ଏତିକି ପିଲା ଖାଲି ଦେଖିବେ ନା ଆସିବନି ଆଉ କୁହ ଚାଲ ଆମେ ପଢିବା 4 ଆଉ 4 5 ତମର ହେଇଲୋ ଏମିତି ପଚରା ସରିଲା ଇଏ ସବୁ ଆଇଲେ କଲେଜରେ କଣ ଏଯାଏ କ୍ଲାସ ହଉଛି ଆରେ ପିଲାମାନେ ଏଇ ଯୋଉ 4ଟା ଯାଏ କ୍ଲାସ ହଉଛି ତମର ଷ୍ଟାର୍ଟ କେତେବେଳେ ହଉଛି 12ଟା 10ଟାରୁ 4ଟା ରେଗୁଲାର କ୍ଲାସ ରହୁଛି ଖାଉଛ କଣ ପୁଣି କିଛି ଖାଉନ ଓ ଟିଫିନ ନେଇକି ଯାଉଛ ଓହୋ ନୂଆ ତମର କଣ ଆଡ ହେଇଛି ସେ ଯୋଉ ପଦ୍ୟାଂଶ ତ ଓ ପଦ୍ୟାଂଶ ଟା ଯୋଉ ସେଟା କାଟି ଦେଇକିନା ଆଉ ଯୋଉ 3ଟା ଅଛି ତ ସେଟା ପଢିବ ଆଉ କଣ ସେଇ ପଦ୍ୟାଂଶ ମାନେ ନାହିଁ କି ସେଇଥିରୁ ହିଁ ପଢିବ ପଦ୍ୟାଂଶ ଟା ଖାଲି ତମେ ପଦ୍ୟାଂଶ ଆଉ ଗଦ୍ୟାଂଶ ବହିରେ ଯାହା ଅଛି ସେଇ ପ୍ୟାସେଜ ଟା ତମେ ବୁଝିପାରୁନ ପ୍ୟାସେଜ କଣ ଗୋଟେ ପାରାଗ୍ରାଫ ଭଳିଆ ଦେଇଥିବ ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଇଥିବ 5ଟା ତାକୁ ପଢିବ ତା ଭିତରେ ଆନ୍ସର ଅଛି ବାଛିକି କରିବ ଆଉ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଟା କଣ ପଡିବ ତା ଭିତରୁ ହିଁ ପଡିବ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ସେଇଟା ହଉଛି ପ୍ୟାସେଜ ସେଇଟାକୁ 5 ମାର୍କ 10 ମାର୍କ ତମ ମାନଙ୍କର ପଡିବ 5 ମାର୍କ 5ଟା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଇଥିବ 1 ମାର୍କିଆ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ତା ଭିତରୁ ପଢିକି ନାହିଁ କରିବ
से पैसेज भी तुम देखिछ पूर्व वर्षर क्वेश्चन देखिल ना ना देखी था तो ना तुम बही भीतर आसूची ना बाहर मुझे जानची बाहर आसे बोली हाँ ना एटा किंतु पद्यांश टी तुमको करिया को टिके कष्ट लागियो पद्यांश बुझिकी करिया गद्यांश टा करदबो बाकी गद्यांश अरे पद्यांश पड़ियो बोधे मो बाहर क्वेश्चन थिला ना कोन इतिहास अधारू रहिला तुम कहला आमे पढ़िबुनु इतिहास पढ़ा तीन टा खंडे क्लास पिला माने कहले मैडम इतिहास भल लागुनी पढ़ातुनी आमे सेटा पढ़िबु सेडु मु सेटा को कहले पिला नंबर देछ ना सेति क्लोज कर देली देखिला आलो अधा पिला को दिन पढ़िबु केते जन को पढ़िबु हाथ रे किलो रुआ 1 2 3 4 5 6 7 8 9 जन कहते पढ़े बाकी आउ एत पिला कहते आम पढ़ू तुम एग्जाम के हम डिसेम्बर को तो डिसेम्बर 7 17 इंटरनल स्टार्ट हो नवंबर 22 से 2 दिसंबर 22 तुम सब को विषय पढ़िबा केवल गोटाई विषय आउ हां ना सुपर वर्ष वाला इतिहास मुझे पिला माने नोट डाकी देले हबनी माने नोट डाकी देबी तुमको पूछे देबी आउ 2-3 टा क्लास रे से सरीबनी निहाती 5-6 टा क्लास दरकार ता पई मु सेति की हिं सही कथा कहूची माने मु टोटली विषय को नै कि ना गोटे लॉन्ग क्वेश्चन कर देबी बाकी तुमको सेही थ्रू बुझाई देबी और सेटा तुमको दे देबी हला जदी सेटा लॉन्ग क्वेश्चन आसिला जे कोनसी लॉन्ग क्वेश्चन आसो तमे सेटा को लेखिले मार्क आसीबो टोटली होल विषय को नै कि आ तमे जे देखना सेतोळ पढिथिले तो सरी जायथांदा होय त किंतु इतिहास तो एतिकी पैराग्राफ को तम माने बुझिया को गोटे क्लास ही नौ जना तुम 7 तारिख एग्जाम हले निहाती 4टा क्लास लागिवो ता पई तब एकना पढिले तमे को से अधार पढिबो तमे से मूल रो ही पढिबो कारण तम मुंडरे किछि नाही हेबे इतिहास तो किछि बुझि परनो पढ़िले पुन थरे आउ थरे मूल स्टार्ट करिया पड़िबो तमे जो 3 पेज भी पढितला से 3 पेज भी भूल जाइथिबो आ तोर फाइनल एग्जाम रे तो इतिहास पढिबोनी से पे मु कहछु मु तुमको नोट डाकी देबी गोटे जो 2-3 पेज भलिया डाकी देबी सेया को तुमको बुझाई देबी इतिहास टोटली फॉर्मेट ता ना हां आज वार्ता पढिबा तो पढ़ाई देथिले पढ़ा सरी जाई थांदा देखो आज वार्ताटा सार दबा वार्ताटा छोटियाटी अछि हां आज वार्ताटा सार दबा केते 147 पेज ना केते पाठ दिया है समचरित शब्द 4 और 5 देख लेखक परिचय बाहर कर लेखक होचनी किए ना सचिदानंद राउतराय केते मसिया जन्म ग्रहण करथिले 2004 रे मृत्युवरण करथिले कोठी ना खोरदार गुरुजंग ग्राम रे जन्म ग्रहण करथिले तांकर काव्य कविता होची कोन ना पाथेय पूर्णिमा बाजीराउत अभियान पांडुलिपि पल्लीश्री हला आउ अछि हसंत अभिज्ञान भानुमतीर देश कविता 1962 कविता 1969 कविता 1971
कविता 1974, कविता 1983, कविता 1985, कविता 1987, कविता 1990। आदि मन रखिबा हला बार्ता पढ़िबनी तुमर परीक्षा रे पढ़िबनी तुमर 20 मार्क एग्जाम होबो दी आओ 80 मार्क एग्जाम होबो समस्त कौन माने गोटे विषय ना अलग अलग विषय एग्जाम अलग अलग ओहो आ लॉन्ग टाइप को जो पढ़िबनी 25टा पढ़िबो 20टा करिवो खाली केवल 4 मार्क ओहो से 80 रु तुमर फाइनल रे 20 ऐड हबो ना इंटरनल ऐड हबो इंटरनल ऐड हुए ना ए एग्जाम रे किछ नाही और सेटा डिसेंबर रे हुए मु तो जानती सेटा 20 मार्क ही तब को गपी लेनी एठी फास्ट आसी गपुजन हो देख हमें पढ़िबा विषयटा सारिबा आज देख तांकर उपन्यास गोटे से लिखिचंदी से होची चित्रग्रीव गल्प होची मसाणीर फूल माटीर ताज छाई मांकड़ अन्यान्य गल्प प्रबंध लिखिचंदी साहित्य रे मूल्यबोध साहित्य विचार और मूल्यबोध तांकर आत्मजीवनी होची उत्तर कक्ष कवि सच्चिदानंद राउतराय आधुनिक ओडिया कविता रे नूतन चेतनार वार्तावह सी थिले कौन कहल पिला माने सच्चिदानंद राउतराय माने सी थिले साम्यवादी कवि हैला रोमांटिक सबुज गोष्ठीर प्रभाव कविता रचना आरंभ करी परवर्ती काल रे प्रगतिवादी और आधुनिक कवि भाव से प्रसिद्धि अर्जन करिसेंती बाक रीति सह काव्य रीतिर सफल समन्वय तांको कविता रे विशेषत्व पल्ली प्रकृति ठारू आरंभ करी साम्यवादी चेतना रूपकार भावे तांकर ख्याति सुदूर प्रसारी माने सी कौन करचंदी ना माने गाँ ठारू आरंभ करी माने कौन ना देश विदेश पर्यंत कविता लिखिछंदी हला जेन तांकर गोटे अछि ए जो पढ़ी न छोट बेले छोट मोर गाँटी नहीं सेटा कि सेटा भी सच्चिदानंद लिखिछंदी कोथरे ना पल्लीश्री रे हला विश्वयुद्ध परवर्ती जीवनबोध उपमा रूपक चित्रकल्प मिथ्र सफल प्रयोग तांको कविता को बेस सफल जुगोपयोगी करि परिची माने जतले विश्वयुद्ध हेतिला तापरे जो माने देखिले माने हमर जो देशर जो केते माने हमर लोक हां माने जतले माने युद्ध पूर्व भी लोक मानन को जागृत करौथिले हला माने केमिति लोक माने जागृत है किना माने युद्ध करिवे तापरे युद्ध परे भी माने सबु घटनावली को तांको कविता रे स्थान दउथिले ओडिया कविता को नुआ दिशा देबारे कवि सच्चिदानंद राउतरायଙ୍କର भूमिका गुरुत्वपूर्ण थिला सारेस्वत रचना साहित्य पई से साहित्य एकेडमी पुरस्कार और ज्ञानपीठ पुरस्कार लाभ करथिले एटा ठीक अंडरलाइन कर दिया देखो वार्ता कविताटी सच्चिदानंद राउतरायଙ୍କର पांडुलिपिरु संग्रहित होईची एटा भी इंपोर्टेंस अछि एटा ठीक अंडरलाइन कर दिया दासत्व बंधन रे निष्पेषित मनीष मान को कवि एथिरे मुक्तिर स्वप्न देखाइछन दासत्व पिला माने कोन माने आगुरु जेतोले इंग्रेज माने आम माने जेतोले आम ओडिसा को आसिले माने केते ना 1803 मसिया जेतोले आसिले हमकु माने केते सबु अत्याचार करूथिले खाली माने गुलामी करी खटौथिले खाइबा को दउ नथिले नै कि चाबुक रे मारुथिले माने केते अत्याचार करूथिले बाहर दिले भी हम जगन्नाथଙ୍କୁ नेइजबे बोली सेते हम जगन्नाथ भी माने बहुत जगह रे पंडा माने नेकिना लुचै रखिथिले माने से दासत्व प्रथारु मुक्ति पाइबा पई एई जो वार्ता कविता रे से लोक मानन को कोन ना किछि वार्ता देजन वार्ता माने कोन माने खबर हला हां अत्याचारी मानन ठारू मुक्ति पई व्यक्ति को आत्मस्वर्ग करबा को पड़िबो बोली कवि कहिसंती माने हमकु जदी किछि पाइबा को हुए ताले हमकु किछि हरिया को पड़िबो आमे जदी स्वाधीनता हासिल माने जेतले हमर देश स्वाधीन होला सेतबेले भी केते लोक माने प्राणपति बलि दिया जेथिबो ना नाही केते लोक ता धरे मरिथिबे केते केते असंख्य असंख्य लोक मरिथिबे से आज मरिचंती बोली हम आज स्वाधीनता पाइजु से कथा कहउचंती कि हमकु जदी सेही माने दासत्व प्रथार हमकु जदी माने ताको हटेबा को पड़िबो कोन करी ना हमकु हम निज आत्मस्वर्ग करिया को पड़िबो माने निजको माने प्राण बलि दबा को पड़िबो हैना चलो पढ़िले जानि परिबो भलो विषयटा
देख शताब्दी सिंहद्वारू आसी अच्छी दूत आनीची बार्ता भविष्यतर पिला माने सिंहद्वार क्या बुझ सिंहद्वार होचंदी पुरी पुरी मंदिर केबे माने पूरा सहस्र वर्ष धरी से पुरी मंदिर स्थापित होइछि ना नहीं से कहउचंदी शताब्दी सिंहद्वार रु आसी अच्छी दूत माने शताब्दी माने जो देवतांकर मंदिर सिंहद्वार रु गोटे दूत आसीछि से दूत को किए पठेइथिबो ठाकुर पठेइथिबे हला माने लेखक एठी माने कहउचंती कागु ना जनसाधारण माननकु कहउचंती हला शताब्दी सिंहद्वार आसी अच्छी दूत दूत माने जे खबर नेकिना जे खबर आदान प्रदान करे ताकू दूत कहे आनी अच्छी बार्ता भविष्यतर हला माने से कहउचंती बार्ता कोन नेकिना आसीजी जेंति हमर पोस्टल ले किछि आसुजी माने ता धरे किछि हमर किछि गोटा एटीएम कार्ड हो कि हमर जॉब विषय हो किछि तो गोटा विषय आसीबो ना नहीं से कोन ना हम भविष्यतर बार्ता नेकिना आइछि माने हम भविष्यत को घटिबा को थिबा घटना ताकू से बार्ता नै खबर नेकिना आइछि हला जीवनर संभावना जही मूर्तिमान नाही जही प्राचीर प्रांतर से कहउचंती कोन ना जीवनर संभावना देख आमे एखिना पूर्वरु जा घटी जाइछि आम अतीतटा आम ताको कहि परिबा कि आम छोट बेले थिला आम या करूथुलु कि आम 10th परीक्षा जतळे हैला कि माने एमती सब विषय अतीत कथा आम कहि परिबा वर्तमान कथा भी आम कहि परिबा कि आउ टिके घंटा 2 घंटा रे कि आम जीवु बुलिया को कि एटा खाइबु कि सेटा खाइबु किंतु भविष्यत कथा आम जानिछे कि से भविष्यटा कोन ना सब बेले संभावना आम माने संभावना कहि परिबा कि मोर +2 परीक्षा रे मु 70% रखिबी तमे सेही तर परिश्रम होछि कि सेटा संभावना नै कि से कौन ना से कहते कि जीवनर माने मनीष जीवनर जो घटवा घटनावली को माने से संभावना करिकिना कौन करछि ना मूर्तिमान होछि माने से दूत जे माने से होछि माने हमको एखना कौन कह जीव माने आमे होछु जदे ठाकुरंकर मूर्ति सेमिति से कहउछन कोन ना जो दूत आसीछि माने से मूर्ति रूप रे आसीछि खबर नेकिना आसीछि कारण ना जो जनसाधारणक भविष्यतर वार्ता नेकिना आसीछि नाही जही प्राचीर प्रांतर माने कोठी ना सी जो खबर नहीं कि ना आसी ना सेठी अछि प्राचीर अर्थटी कोन ना उच्च नीच हला जोटी उच्च नीच भेदभाव किछि नाही माने जेंति पुरी मंदिर को समस्त जिबे गोटे जगह रे खाइबे नाही कि सेठी जेंति छुआ अछुआ भेदभाव किछि न थाए जेंति भगवान जो दूत पठेइचंदी से समस्त पई पठेइचंदी ना को उच्च जातिर लोक मान पठेइचंदी ना कोठी नीच जातिर ना कोनोसी भी माने बाधा बंधन किछि नाही जाग हे मानव शिशु जाग नर ब्रह्म जाग धरी लौकिकर ज्ञान से कहउचंदी माने लोक मान कहउचंदी तमे जाग्रत हो जाग माने कोन ना जाग्रत हो जाग हे मानव शिशु माने मानव शिशु तमे जाग्रत हो आउ कोन जाग हे नर ब्रह्म होचंदी के ना मनीष हला नर अर्थ होची माने मनीष तांको समस्त लोकंक भितरे जो ब्रह्म थांती बा ठाकुर थांती सेति पई मनीष को नर ब्रह्म बोली कह जाय हला कहते कौन ना जाग हे मानव शिशु जाग नर ब्रह्म जाग लौकिकर ज्ञान लौकिक ज्ञान माने साधारण ज्ञान माने से कहउछन तमे जाग्रत हुआ हैला माने तम भितरे जो गोटे संदेह मूलक माने गोटे ज्ञान रही आमे जुग जुग धरी कि ना सी हमको अत्याचार करथिबे आमे तांकर दासत्व होई कि ना तांकर गुलामी होई कि ना तांकर पाद तलिया रहिथिबु किंतु सेई ज्ञानटा को तमे हटै दिया दृढ़ हुआ दृढ़ अर्थ पिला माने कोन ना शक्त हुआ बा कठोर हुआ रूढ़ हुआ माने कर्कश हुआ हला जदि हमको गोटे माने प्रथार प्रतिवाद करिया को माने कुआ जीवो आमे सेतिकी निजुको शक्ति कले रूढ़ कले कर्कश ले सेतिकी हे जीवो ना तमे गोटे युद्ध क्षेत्र को जीवो सेंति पूरा योद्धा भलिया हे कि जीवो ना माने गोटे साधारण लोक भलिया जाई कि युद्ध क्षेत्र रे एनोडा खंडा दातो तुम हाथ एंति धरुथव माने युद्ध करिवो कि सेटा तो हेई परिबोनी ना जने आगे निजुको आगे तमे शक्त करो कर्कश करो ता परे जाई कि तमे तार कैफियत मागिबो हैला दृढ़ हुआ रूढ़ हुआ निय प्रतिशोध जुगव्यापी हीन दासत्वर माने से कहउछने निय प्रतिशोध माने आगे तमे निज को जागृत करो शक्त हुआ कर्कश हुआ तापरे जुग जुग व्यापी जो दासत्व प्रथा रही आसी तार प्रतिशोध तापरे नब हैला समय आसीची आजी पचारिबा पई दीप्त कंठे दीप्त माने पूरा तेजमय कंठरे माने देखिबो माने किछि गोटे स्ट्राइक फाइक हेले माने जे सब आग धाडी रे थिबे माने से केमिति पूरा चिल्लै कि ना कहउथिबे सब नै कि से माने तो कोन तांकर पूरा तेजमय कंठ तेज अर्थ कोन माने जे पूरा रागी कि ना जेंति कहउथिबे हैला
तेज कंठे हे मानव पुत्र एते दिन श्रृंखलाटा थिला काहे पई माने से कहउछन श्रृंखला अर्थ एटी पिला माने कोन ना सिकुली को कहिसंती कष्ट शब्द लेखुन सिकुली माने से कहिसंती माने जुग जुग धरि कि ना से जो माने लौह कारागार भितरे लोक मानक बंदी करी रखुथिले तांकु जो सब कोन ना माने अत्याचार करूथिले माने खटौथिले दिन मान किंतु तांकु खाइबा को दउ नथिले हला माने से कहउछन एई जो सिकुली जो से तमको जो ए जो लौह कारागार भितरे बांधी किना रखिसंती एते दिन पई से कोन पई थिला हला किंपा थिला लौह कारागार हला माने लुहार माने पूरा एमती जेंती पूरा जेल भलिया है कि थिबो तारी भितर सब माने लोक माननको ता भितर रखिना अत्याचार करूथिले माने जुग जुग धरि कि ना जो दासत्व प्रथाटा आसीथिला हला माने धरा जो ता बापा को नै जाइथिबे ता स्त्री पिला छुआ गां रे थिबे ता पिला जेंती बड़ होई जो ता पिला को सेठी नै जिवे माने से कोन करिवे ना तांका बापा खटी सैला परे तापर तांको पुओ जियो भी तांकर खटिबो गोलामी खटिबो हला सेटा होती दासत्व प्रथा हला जुग जुग धरि जेते भीम अत्याचार भीम पिला माने भयंकर हला माने जुग जुग धरि कि ना जो भयंकर अत्याचार हेई आसीजी कोन हला पीड़ा देला मानव आत्मा को मागिबा को कैफियत पिला माने होची कारण हला मागिबा को कैफियत आज तो ताहारी बेळ हेला हे रुद्र भैरव माने से कहउचंदी कि जुग जुग धरि कि ना जो दासत्व प्रथा माने जो अत्याचार भीम भयंकर अत्याचार हला माने लोक मानक कोन करथिबे ना खटे खटे कि ना पूरा सुखिला माने एते से पूरा निर्जीव हो जाइथिबे तांको चालिया को भी बळ नथिबो सेइथार तांको मारुथिबे तमे काम कर काम माने एमती अत्याचार करथिबे आ जबरदस्ती जहार माने जहा सब धन रत्न थियो जबरदस्ती छडे नै जाउथिले हला जुग जुग धरि जो भीम भयंकर अत्याचार चलीथिला आज तार तांको पानी देला से मगदे आज तार कोन हला ना से आज मानव आत्मा को से बहुत प्रकार रो पीड़ा देइची मानसिक शारीरिक सब माने पीड़ा देइची आज तार समय आसीची माने कैफियत मागिबा माने कारण माने आमे तमरो कोन करिथिलु कि तमे हमको जुग जुग धरि कि ना हम ऊपर एमती माने भयंकर अत्याचार करूछ हला आज तार माने समय आसी जाइची पचारिबा पई हला बेळ हेला हे रुद्र भैरव माने पूरा हाँ हाँ माने शिवंकर रागी रूप को माने शिवजल रागी जानती पूरा रुद्र भैरव रूप धरती सेमिति माने मानव शिशु को कहउचंती तमे आज जतले कैफियत मागिया को जीव सेतले तमे पूरा रुद्र भैरव रूप धरिकिना जीव आ तांको तमरो कोन करिवो ना कारण पचारिवो शताब्दीर सिंहद्वारु आसी अछि दूत आनी अछि बर देवतार हला लेखक कहउचंती शताब्दीर सिंहद्वारु दूत आसीची आ कोन ना से देवता ताको पठेइचंती माने बर देगी की बर ना दास माने जेनी आमे कहू ना कि भगवान को आमे पूजा कले भगवान तते भल माने बर माने कोन ना किछि आशीर्वाद दियंती हां माने जो जुग जुग व्यापी जो दासत्व प्रथा जो अत्याचार हेई आसीजी तार आज कोन हबो ना लीन हबो सेति पई भगवान माने तांको सिंह द्वाररु दूत को पठेइचंती माने कोन ना आशीर्वादर बर देकी ना हमको पठेइचंती आ एई जो माने आमे जो कारण कैफियत मागिबु जो दासत्व प्रथार माने एथरे हमर निहाती विजय हेबो कारण भगवान हमको तांको सिंह द्वाररु बर पठेइचंती हला दग्ध हुआ भस्म हुआ माने दग्ध माने माने पोड़ी जाओ माने जली जाओ पाउंस भी हेई जाओ हे मानव हे मनुष्य पुत्र कीट सम हुआ निष्पेषित से कहउचंदी कि माने जेमिति माने गोटे कीट सम माने कोन ना देखिछ पिला माने गोटे माने जतले बाउंस को जला जाए बाउंस भितरे केते केते सब माने छोट छोट कीट फीट सब रहिथिबे से जानिचंती हमको जाली देला हमें मरी जीवु माने जालार सब जो पोक पोक काठरे रुहंती से जानिचंती हमको माने जळी गले हमें मरी जीवु तथापि से माने तांकर जीता को हमें सेठी रहिबु से जळी गले भी पोड़ी गले भी से काठरे सेमती रहिबे माने एठी गोटे से उदाहरण दउचंती कि तमे जळी जाओ पाउंस भी हेई जाओ किंतु तमे से पाउंस भितरु ही तमरो गोटे जागृत हुआ कि आमे एई जो युद्धटा को जीतिबु बोली हैला दग्ध हुआ भस्म हुआ हे मनुष्य पुत्र कीट सम हुआ निष्पेषित लभ जहु ज्ञान रश्मि माने से जो भस्म हुआ से पाउंस भितर भी तमे ज्ञान लभ माने कोन ना ज्ञानर रश्मि रश्मि पिला माने कोन आलोक हैला बुझ आज मूढ़ मूढ़ अर्थ पिला माने अज्ञान हैला
କାରଣ କେ ସେହି ପୀଡ଼ନର ତାହାରି ଉଚ୍ଛେଦ କର ସେ ନିର୍ମୂଳ ସ୍ୱନ ପରି ନିଅ ପ୍ରତିଶୋଧ। ସେ କହୁଛନ୍ତି ସେ ଯୋଉ କଣ ନା ସେ ଯୋଉ ତମେ ଯୋଉ ପୋଡି ତମକୁ ଯେତେ ଯୁଦ୍ଧରେ ମାରିଦେଲେ ବି ପୋଡିଦେଲେ ବି ପାଉଁଶ ହେଇଗଲେ ବି ତମେ ତା ମଧ୍ୟରୁ ତମର ଗୋଟେ ମାନେ ଜ୍ଞାନକୁ ଜାଗ୍ରତ କର। କି ଜ୍ଞାନ ନା ଆଜି ବୁଝ ଆଜି ମୂଢ ମାନେ ସେଇ ଯୋଉ ତାଙ୍କର ଯୋଉ ଭୁଲ ଅଜ୍ଞାନଟା ରହିଯାଇଛି ମାନେ ତମର ଯୋଉ ଭୁଲ ଅଜ୍ଞାନରେ ତମେ ଥିଲ କି ଆମର ମାନେ ଆମେ ଜୀବନ ସାରା ଆମେ ଯେମିତି ଦାସତ୍ୱରେ ଖଟୁଛୁ ଆମ ପିଲାମାନେ ବି ସେମିତି ଦାସତ୍ୱ ପ୍ରଥା ସେମିତି ଯୁଗେ ଯୁଗେ ରହିଯିବ। ତମର ସେଇ ଅଜ୍ଞାନଟାକୁ ବୁଝ ଆଉ କଣ ନା କାରଣ କେ ସେଇ ପୀଡ଼ନର ମାନେ କାରଣ ଖୋଜ କଣ ପାଇଁ ଯୁଗ ଯୁଗ ଧରିକି ନା ତମେ ତାଙ୍କର ପୀଡ଼ନକ ହେଇଛ। ମାନେ ସିଏ କଣ ଆଙ୍କୁ ପୀଡ଼ା ଦଉଛନ୍ତି ନା ନାଇଁ ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ତମେ କାହିଁକି ସେ ତମକୁ ପୀଡ଼ା ଦଉଛନ୍ତି। ଆଉ କାରଣ ଖୋଜିକିନା ତମେ ଯେତେବେଳେ ପାଇଯିବ ସେ ତମକୁ କଣ ପାଇଁ କଷ୍ଟ ଦଉଛନ୍ତି କଣ ପାଇଁ ତମ ଉପରେ ଅତ୍ୟାଚାର କରୁଛନ୍ତି ସେତେବେଳେ ତମେ କଣ କର ନା ତାହାରି ଉଚ୍ଛେଦ କର ହେଲା। ମାନେ ଉଚ୍ଛେଦ ମାନେ କଣ ମାନେ ଟୋଟାଲି ନା କରରେ ନିର୍ମୂଳ ମାନେ ତାକୁ ଟୋଟାଲି ମୂଳରୁ ମାନେ ତମକୁ ଯିଏ ଧର ଯୋଉ ଅତ୍ୟାଚାର କରୁଛି ତମେ ଯଦି ତାକୁ ଟୋଟାଲି ମାରିଦବ ସିଏ ଆଉ ସିଏ ଥିବ ଯେ ଆଉ ତମକୁ କି ତମ ପରପିଢିକି ଅତ୍ୟାଚାର କରିବ ତମେ ତାକୁ ଟୋଟାଲି ନିର୍ମୂଳ କରିଦିଅ। ଆଉ ଶ୍ୱାନ ପରି ନିଅ ପ୍ରତିଶୋଧ। ଶ୍ୱାନ ଅର୍ଥ ପିଲାମାନେ ହଉଛି ଶାଗୁଣା ହେଲା। ଶାଗୁଣା ଯେମିତି ତାକୁ ଯିଏ ଆଘାତ କରିଥିବ ମାନେ ସେ ତାକୁ ବିଲକୁଲ ଛାଡିବନି ସେ ପ୍ରତିଶୋଧ ନବ ତାପରେ ଯାଇ ଛାଡିବ। ସେମିତି ତମେ ଶାଗୁଣା ହେଇକିନା ତମେ ତମକୁ ଯିଏ ଯେମିତି ଅତ୍ୟାଚାର କରିଛି ତମେ ତାର ପ୍ରତିଶୋଧ ନିଅ। ଆଉ କଣ ନା ସେହି ତୋର ମହାଧର୍ମ ତମକୁ ଯିଏ ଯେମିତି ପୀଡ଼ା ଦେଇଛି ତମେ ତାକୁ କୈଫିୟତ ମାଗିବାଟା ବା ତମେ ତାର ତମର ହକ୍ ଟା ଛଡେଇ ଆଣିବାଟା ସେଇଟା ହଉଛି ତମର ମହାଧର୍ମ ହେଲା। ତୋ ଶ୍ରେଣୀ ଚେତନା ହଁ ସେହି ତୋର ମହାଧର୍ମ ତୋ ଶ୍ରେଣୀ ଚେତନା। ପିଲାମାନେ ଦେଖ ଯେକୌଣସି ଆମେ ଧର ଯୋଉ ସ୍ଵାଧୀନତା ପାଇଛେ ଆମେ କଣ କେବଳ ଜଣଙ୍କ ପାଇଁ ସ୍ଵାଧୀନତା ପାଇଛେ ସବୁ ପାଇଁ ଗୋଟେ ଶ୍ରେଣୀ ଚେତନା ଦରକାର ନାଇଁ କି। ସେ କହୁଛନ୍ତି କି ତମେ ମାନେ ମାନେ ଜନସାଧାରଣ ମାନେ କହୁଛନ୍ତି କି ଏଇଟା ହଉଛି ତମର ମହାଧର୍ମ ଯଦି ତମକୁ ଦାସତ୍ୱ ପ୍ରଥାର କାରଣ ମାଗିବାକୁ ହବ ବା କୈଫିୟତ ମାଗିବାକୁ ହବ ହେଲା କଣ ନା ତମକୁ ଶ୍ରେଣୀ ଚେତନା ହବାକୁ ପଡିବ। ମାନେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜାଗ୍ରତ ହେଇକି କେତେ ଲୋକ ଯିବ ତାଙ୍କୁ କୈଫିୟତ ମାଗିବ ତାପରେ ତାଙ୍କର ଯେତିକି ଲୋକ ତମର ତା ଠାରୁ ଡବଲ ଲୋକ ହେଲେ ତମେ ତାକୁ ଯୁଦ୍ଧରେ ପାରିବ ନା। ଆଉ ଯଦି ତାଙ୍କର ଯେତିକି ଲୋକ ତମର କମ ଲୋକ ସେ ତମକୁ ମାରିଦେବେ ନା। ସେମିତି ଆଉ କଣ ଜଣେ ଗଲେ ସେ କଣ କହିବେ କି ନା ଆମେ ତମ ଉପରେ କାହିଁକି ଅତ୍ୟାଚାର କରୁଛୁ ନା ଜଣକୁ ଏକାଥରେ ଖଣ୍ଡା ବୁଲେଇ ଦେବେ ତା ବେକ ଯାଇକି ତଳେ ପଡିଥାଉ ହେଲା। ଭସ୍ମ ମଧ୍ୟ ଘେନ ଏହି ଦୀକ୍ଷା ସେମାନେ ପୂର୍ବରୁ ଯେମିତି କହିଥିଲେ ତମେ ଦଗ୍ଧ ହୁଅ ଭସ୍ମ ହୁଅ ସେମିତି ସେ କହୁଛନ୍ତି ତମେ ଯୋଉ ଜଳି ପୋଡି ପାଉଁଶ ହେଇଗଲେ ବି ତା ମଧ୍ୟରୁ ମାନେ ତମକୁ ଯେତେ ପରିମାଣରେ ମାରୁଛନ୍ତି ମାରନ୍ତୁ କିଛି ଲୋକ ତ ତା ଦେହରୁ ବଞ୍ଚିବେ ନା ନାଇଁ। ତା ମଧ୍ୟରୁ ତମେ କଣ ନା ଏହି ମାନେ ଦୀକ୍ଷା ଅର୍ଥ ପିଲା ମାନେ କଣ ମାନେ କିଛି ସଂକଳ୍ପ ନବା ନାଇଁ ଆମେ ଯଦି କହୁନା ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ସେ କିଛି ମାନେ ଦୀକ୍ଷା ନେଇଛନ୍ତି ମାନେ ସଂକଳ୍ପ କରିଛନ୍ତି ହେଲା। ତମେ ସେମିତି ସେଇ ପାଉଁଶ ଭିତରୁ ତମେ କଣ ନା ମାନେ ସଂକଳ୍ପ କର ନା ଆମେ ଆଜି ଆର କୈଫିୟତ ମାଗିଛୁ ମାନେ ଆମର ଆଜି ବିଜୟ ହବାଟା ସୁନିଶ୍ଚିତ ହେଲା। ଧନ୍ୟ ହେଉ ଉତ୍ପୀଡ଼ନ ଜୟ ହେଉ ପୀଡ଼ନର ହେଲା। ସେ କହିଛନ୍ତି କଣ ନା ସିଏ ଯୋଉ ତମ ଉପରେ ଉତ୍ପୀଡ଼ନ ମାନେ କଣ ମାନେ ସିଏ ଯୋଉ ତମ ଉପରେ ଅତ୍ୟାଚାର କରିଛନ୍ତି ସିଏ ହଉଛନ୍ତି ଧନ୍ୟ ଆଉ କଣ ନା ଜୟ ହେଉ ପୀଡ଼ନର ମାନେ ତମେ ଯୋଉ ସବୁ ସିଏ ତମକୁ ମାନେ ଯୁଗ ଯୁଗ ଧରିକିନା ଅତ୍ୟାଚାର କରି ଆସିଛନ୍ତି ତମେ ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ମାନେ ଦାସତ୍ୱ ପ୍ରଥା ସେମିତି ଅତ୍ୟାଚାରିତ ହେଇ ଆସୁଛ ତାଙ୍କର ମାନେ ସେଇଟା ହଉଛି କଣ ନା ତାଙ୍କର ବି ସେଇଟା ସିଏ ଭାବିଥିଲେ କି ଆମେ ଟୋଟାଲି କଣ କରିବୁ ନା ଓଡିଶା ଟାକୁ ଇଂରେଜ ମାନେ ନେଇଯିବେ ସବୁବେଳେ ଏମିତି ଅତ୍ୟାଚାର କରିବେ ହେଲା ମାନେ ଟୋଟାଲି ତାଙ୍କର କରି ନେଇଯିବେ ବୋଲି। ସେ କିନ୍ତୁ କହିଛନ୍ତି କଣ ନା ଜୟ ହେଉ ପୀଡ଼ନର ମାନେ ଆମ ମାନେ ଆମେ ଯୋଉ ଦାସତ୍ୱ ପ୍ରଥାରେ ତାଙ୍କ ପାଖରେ ଯୋଉ ଅତ୍ୟାଚାରିତ ହେଉଥିଲୁ ଆମର କଣ ହଉ ନା ଜୟ ହେଉ ଜୟ ଲଭୁ କୃଷର ସାଧନା। କୃଷ ପିଲାମାନେ କଣ ମାନେ କୃଷ ଏଠି ଯୋଉ ଯୀଶୁକୃଷ୍ଣ ଯେମିତି ସେ କହିଛନ୍ତି କି ଯୀଶୁକୃଷ୍ଣ ଯେମିତି ଆତ୍ମସ୍ବର୍ଗ ଦେଲେ ସେମିତି ଆମକୁ କିଛି ପାଇବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ବି ଯୀଶୁ କୃଷ୍ଣଙ୍କ ପରି ଆମକୁ ଆତ୍ମସ୍ବର୍ଗ କରିବାକୁ ପଡିବ ହେଲା। ତାପରେ ଯାଇକି ନା ଏ ଦାସତ୍ୱ ପ୍ରଥାର ଆମେ ଯାଇକି ଲୋପ କରିପାରିବା ହେଲା। କୃଷର ହଉଛି ବା ଯୋଉ ଯୀଶୁ କୃଷ୍ଣଙ୍କ ପରି ଆତ୍ମସ୍ବର୍ଗ କରିବା ହେଲା। ପିଲାମାନେ ପଢ କୋଉଟା ନ ବୁଝି ହେଲା ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର କରିବା। ଏଟା ସହଜ ବିଷୟଟା ମ କିଛି ନାହିଁ ଏତେ ଛୋଟ ବିଷୟଟା ନୁହଁ କି ସହଜ ନୁହଁ।
ତମର ଆଉ 4ଟା ଖଣ୍ଡେ ଗପ ପିଲାମାନେ ତମ ସବୁ ସରିଯାଇଛି। ସବୁ ଗପ ସରିଯାଇଛି। ନୂପ ନାରାୟଣ ସାହା ପତାକା ଉତ୍ତୋଳନ ସରିଯାଇଛି ନା ପତାକା ଉତ୍ତୋଳନ ଟା ଅଛି। ଆକାଶ କଇଁଛ ସରିଯାଇଛି। ସଭ୍ୟ ଜମିଦାର ବି ସରିଯାଇଛି। ଆଉ ବଡପଣ ତପସ୍ୱିନୀର ପତ୍ର ପିଙ୍ଗଳାର ଅଭିସାର ବାର୍ତ୍ତା 4ଟା ସରିଗଲା। ଖାଲି ରହିଲା ବନ୍ଦିର ବିରହ ବେତା। ଏଇ କଣ ଥରଟେ ରହୁଛ? 2ଟା ବିଷୟ 3 ତୁଣ୍ଡର ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ଶିକ୍ଷା ଚିନ୍ତା ଆଉ 4ଟା ବିଷୟ ତମମାନଙ୍କ ରହିଲା। ଆଉ ଯାହା ଗଦ୍ୟାଂଶ ପଦ୍ୟାଂଶ ସଂକ୍ଷିପ୍ତୀକରଣ ଆହୁରି କେତେ ରହିଲାଣି ବା ତମର ସୃଜନାତ୍ମକ ଲେଖା। ପଦ୍ୟାଂଶ ତମକୁ ଟିକେ ବୁଝେଇଦେଲେ ଗଦ୍ୟାଂଶ ଟା ତମକୁ ଆସିଯିବ। ଫର୍ମାଟ ଟା ଖାଲି ଟିକେ କହିଦେଲେ ହେବ। ଆଉ ଗ୍ରାମାର ତ ତମର ଅଲରେଡି ସବୁ ସରିକିନା ଆଉ ଥରେ ଚାଲିଛି ଆଉ ନାଇଁ। ଭ୍ରମ ସଂଶୋଧନ ସେଟା ତମମାନେ ପଢିବ। ମାନେ ସେଟା ଭୁଲ ଶବ୍ଦ ଥିବ ତମେ ତାକୁ ଠିକ କରିବ। ସେଟାକୁ ତମେ ଯେତେ ପରିମାଣରେ ଘୋଷି ପାରିବ। ସେଇଟାରେ ଆଉ ତମକୁ କଣ ପଚାରିବି? ସେଟା ହଉଛି ତମେ ଯାହାର ମନେ ନ ରହିବ ସେ ପଢିବ ଖାତାରେ ଲେଖିବ ପଢିବ ଲେଖିବ। ସେଟା ପ୍ରାକ୍ଟିସ ଦରକାର। ସେଟା ମୋର କିଛି ନାହିଁ ବୋଲି ପଢେଇବାକୁ ମୁଁ ସେଇଟା ସେଥିପାଇଁ ତମକୁ ଛାଡି ଦେଇଛି। ସେଟା ତମ ଉପରେ ହେଲା। ପଚାରିବା ପାଠ ମୁଁ ତ ପଚାରି ଦଉଛି। ଇତିହାସ ଟା ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ ରେ ଡାକିକିନା ବୁଝେଇଦବା ହେଲା। ଫାଇନାଲ ଏକ୍ସାମ ଇତିହାସ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିବନି। ସମାଚାର ତ ସୁଦ୍ଧା 4, 5 ଦିଆହେଇଛି। ଏବେ ପଢ। ଏବେ ଖାଲି ତାପରେ ଏକ୍ସାମ ହବ। ଏବେ ନଭେମ୍ବରରେ ହବ ପୁଣି ଡିସେମ୍ବରରେ ଇଣ୍ଟରନାଲ ହବ। ଜାନୁଆରୀରେ ତମକୁ ସେତେବେଳକୁ ପରୀକ୍ଷା ମାସେ ଥିବ ତମକୁ ଖାଲି ପ୍ରାକ୍ଟିକାଲ କଲେଜ ଯିବାକୁ ପଡିବ। ପଢିବାକୁ ସମୟ ହବନି। ଏବେଠାରୁ ସେଥିପାଇଁ ପରିଶ୍ରମ କରିଚାଲ। ଆଉ ସମୟ ନାହିଁ ତମ ହାତରେ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ପଚାରିବା। ସବୁ ହେଇଗଲା। ଶତାବ୍ଦୀର ସିଂହଦ୍ୱାରରୁ ଭବିଷ୍ୟତର ବାର୍ତ୍ତା କିଏ ଆଣିଛି? ଲେଖା ହେଇଛି ମେଘ ଆଣିଛି। ନା ମାନେ ଏଇଥିରେ ଅପସନ ଦେଇଛି ମେଘ ଡାକବାଲା। କବି ମାନବ ଶିଶୁକୁ କିପରି ଜାଗ୍ରତ ହେବାକୁ ପରାମର୍ଶ ଦେଇଛନ୍ତି? ଲୌକିକ ଜ୍ଞାନକୁ ଧରି। ଦୀପ୍ତ କଣ୍ଠରେ କଣ ପଚାରିବା ପାଇଁ ସମୟ ଆସିଛି? ଶତାବ୍ଦୀର ସିଂହଦ୍ୱାରରୁ ଦୂତ କାହାର ବର ଆଣିଛି? କବି ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ରକୁ କଣ ହୁଅ ବୋଲି କହିଛନ୍ତି? ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ମାନବ ଆତ୍ମାକୁ କିଏ ପୀଡ଼ା ଦେଇଛି? କବି ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ରକୁ କିପରି ପ୍ରତିଶୋଧ ନିଅ ବୋଲି କହିଛନ୍ତି? ଶ୍ୟାନପରି ଆଉ ଗୋଟେ ତଳେ ଦେଖ ଅଛି। ଏଇଟା ସବୁବେଳେ କନଫ୍ୟୁଜ ହେଲା। ଗୋଟେ ଶ୍ୟାନ ହଉଛି କୁକୁର ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଶାଗୁଣା। ତମେ ସ୍ପେଲିଂ ଟା ଦେଖିକି ଯିବ। ସେଠି ତତରେ ମାରିଦବ ସେ କୁକୁର ଭାବିଦେବେ। କୁକୁର ସ୍ପେଲିଂ ହେଇଯିବ। ଦେଖ କାହାର ସାଧନା ଜୟ ଲାଭ କରୁ ବୋଲି କବି ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ରାଉତରାୟ କହିଛନ୍ତି? ହଟା ଦେଖ ଦୂତ କେଉଁଠୁ ଭବିଷ୍ୟତର ବାର୍ତ୍ତା ନେଇ ଆସିଛି? ଶତାବ୍ଦୀର ସିଂହଦ୍ୱାରରୁ ଭବିଷ୍ୟତର ବାର୍ତ୍ତା ଧରି କିଏ ଆସିଛି? କାହାର ବାର୍ତ୍ତା ଧରି ଦୂତ ଶତାବ୍ଦୀର ସିଂହଦ୍ୱାରରୁ ଆସିଛି? ଅଳ୍ପ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଛୋଟ ବିଷୟଟା। ହୀନ ଦାସତ୍ୱ ବିରୁଦ୍ଧରେ ଦୃଢ ଓ ରୂଢ ହୋଇ କଣ କରିବାକୁ କବି କହିଛନ୍ତି? ଆଜିର ମାନବ ପୁତ୍ରକୁ ଦୀପ୍ତ କଣ୍ଠରେ ପଚାରିବା ପାଇଁ କଣ ଆସିଛି? ଲୌହ କାରବାର କଣ ପାଇଁ ଥିଲା? ଏଇଠି ବା ଅଛି। ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲୌହ କାରବାର କଣ ପାଇଁ ଥିଲା? 5 ନମ୍ବର ଗଲା। ଏଇ ଦେଖ ସମୟ ଦୀପ୍ତ କଣ୍ଠରେ ଆଜି ଏଇଟା ହବ ସମୟ ପୂର୍ବଟା ହେଲା। 5 ନମ୍ବରଟା ହବ ସମୟ ଆସିଛି।
ता परटा एबे जो क्वेश्चन कहला समय दीप्त कंठरे आज पचारिबा पई काहाकू कहिछि हला सेरा हबो मानव पुत्र हला दीप्त कंठरे आजिर मानव पुत्र कौन पचारुछि जुग जुग धरी मानव आत्मा को किए पीड़ा देछि भीम अत्याचार केउ विषय रे कैफियत मागिबार बेला उपस्थित होइछि शताब्दीर सिंहद्वार दूत काहार बर आनी कवि काहाकू भस्म हुओ बोली कहिसंती मानव पुत्र कीट सम हुओ निष्पेषित कहा प्रसंग रे कह जाइछि मानव शिशु कवि काहार उच्छेद निर्मूल करिवा कहिसंती दासत्व प्रथार बा कोन हां काहा परी प्रतिशोध नेबा कहिसंती भस्म मध्यरु की दीक्षा लाभ करिवा पई कवि उपदेश देइचंती ना ना एटा जोटा श्रेणी चेतना श्रेणी चेतना कवि काहार जय हो बोली कहिसंती सरीगला कौन शॉर्ट क्वेश्चन ये माने लॉन्ग क्वेश्चन लिखा किछि ये लागिवनी आ पिला माने कम पड़ेगा पिला माने चलो विपरीत अर्थ पचाछु कहबो विपरीत पूरा सहज म कोन अछि हां जेते पचरा हबो सेते भलो हां पढ़िबा अपेक्षा पचारले मन रहबा बेसी सेटा तमे टिके माने देखो मु तो हर्षैकार दीर्घैकार एते कहला बेलू तो पढ़े को समय हबन सेटा टिके टिके देखि दबा समझाई तो शब्द रे मु जो पचारि दउजी तमर मन रह गेला ए पटो तमे खाली हर्षैकार दीर्घैकार हरिका और स स टिके मन रख दबा ग्रामर जे न पढु छ तंकर 11 मार्क माइनस कर दबा ग्रामर रो 11 मार्क ही आसे से पुणी गोटे एमसीक्यू आसीबो मु तो पूर्व पर क्लास रे मन पका मु तो क्वेश्चन मगर थिबो बोधे फोन रे पूर्व पिला माने सब पठेइतिले पीडीएफ करिना क्वेश्चन देखिदे बही सब बंद कर कौन खोलिकिना बोले को विपरीत पढ़ा हबो ना को अग्र अगर मूल अग माने आग आगर पछ पश्चात हला अधस्तन उपरिस्थ अध उद्ध अधिक बाउना अनावृष्टि अतिवृष्टि अनुग्रह निग्रह अनुरक्त विरक्त अनुराग विराग अपराधी निरपराधी निरपराधी अपेक्षा अभिज्ञ अनभिज्ञ अमृत अलस निरलस बही बही खुला अच्छी से असली नकली अरुआ उसुना असीम ससीम से लास्ट पिला सुनो ना कि आकाश आग आगमन पछमन प्रस्थान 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 भी हम देख आचार
अनाचार आदर अनादर आद्य शांत आद्र शुष्क आदान आधुनिक पुरातन प्राचीन आनंद निरानंद आपणा आबादी दिवादी नुह अनाबादी आवाहन विसर्जन आविर्भाव स्थिर भाव आबिल अनाबिल केतेक क्षेत्र सब अ लागिब आवृत निरावृत अनावृत आमदानी आमिष आय आयत अनायत आरंभ आलुआ सब कह दे आरोहण अवतरण बा अवरोहण भी हम आशीर्वाद इच्छा आस्तिक इह पर इष्ट अनिष्ट विपरीत हुए नहीं उत्कर्ष अपकर्ष उच्च उठाणी गड़ाणी उत्थान उदार अनुदार उन्नति उपकार अपचय उपचय अपचय है ना उभा उत्ता उत्साह निरुत्साह एक अनेक अहिक अहिक पारस्थिक ओदा ओदा है दे देला साउंड हां कंचा एगुड़ा ठीक कपट निष्कपट कारण किणा कीर्ति अकीर्ति कृतकार्य कृतज्ञ कृपण ना ना कृपण अर्थ होती जे कौन कृपण अर्थ दयालु कृपण होती गेंधा जे पैसा न दिए कांपी आउ तापर दिया जे दानी जे दान करे हला कृपण दानी दयालु केंदी हम से मतलब दया क्षमार दया दयालु केंदी हम जणे होची पैसा खर्च करनी कांपी तार कोन जे दान करबो दानी खांटी असली नुह भेजाल आ केमिति खांटी ढाउती खांटी तापर केमिति हबो असली ना कोन खाल खोला मुदा गभीर अगभीर गरिमा लघिमा गुण दोष गुरु ना ना गुरु हाँ गुरु लघु घन तरल तापरे चंचल ना ना धीर धीर स्थिर चल अचल चिन्ह चेतन चेमटा मस्का छुआ जन्म मरण जमा जमा माने पैसा जमा करिवाडा खर्च हबो हां इकने डिपॉजिट करिया जय पराजय ना एंदी जय पड़िथिबो ता भरे चारटा ऑप्शन पड़िथिबो विजय पराजय हला एंदी पड़िथिबो माने जेति के देखो
ପିଲାମାନେ ଯେତିକି ଅପସନ ପଡିବ ସେତିକି କନଫ୍ୟୁଜ ହେଲା ପଢିଛେ ହଁ ସେଇ ପିଲାମାନେ ଅପସନ ତ ପଡିବ ଆମର କଣ ଅଛି ଆମେ ସବୁ ଲେଖିଦବୁ କିନ୍ତୁ ସବୁ ଭୁଲ କରିକି ଯାଇଥିବେ ଜଳ ସ୍ଥଳ ଜିନ୍ନ ଅଜିନ୍ନ ଜୁଆର ଭଟ୍ଟା ଜ୍ୟେଷ୍ଠ କନିଷ୍ଠ ଜ୍ଞାତ ଟାଣ ଡେଙ୍ଗା ହଁ ଗୋଟା ଅଛି ତବତ ତବତ ହଉଛି ପଖାଳ ମାନେ ତବତଟା ହଉଛି ବୋଧେ ମାନେ ଗରମ ଭାତ ତୁଳସୀ এইটা সমাজে জানতে হবে তুষ্ট রুষ্ট তেলিয়া নুখুরা ঠান্ডা গরম থয় অথয় দয়ালু ନିର୍ଦ୍ଦୟ ଦରକାରୀ ଦାତା ଗ୍ରହିତା ସରିଯିବ ଆହୁରି ଏତେ ଗୁଡା ରହିଲାଣି ନୁହଁ ଆଉ ଗୋଟେ ପେଜ ମତେ ପଚାରିବାକୁ ମୁଁ ଏତେ ସମୟ ହେଲାଣି ଏଠି ବସିକିନା ଘଣ୍ଟାଏ ହେଲାଣି ପଢଉଛି ମତେ ମାନେ ଟାଇମ୍ ଲାଗୁନି ସେ ବସିକିନି ପଢିକିନି କହୁଛି ଥାଉ ସେଠି ତ ଆଉ ପଢିବାକୁ ଇଚ୍ଛା କ୍ଲାସ ଥାଉ କଣ ଅଛି ତମର 5:15 କ୍ଲାସ ଅଛି ଡାଇରେକ୍ଟ ପୁରା 5ଟାରେ ହଁ ତମ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପକେଇ ଆସୁନାହାନ୍ତି ଆଉ ଗୋଟେ ପେଜ ଦେଖ ପଚାରିବା ଦୁଃଖୀ ଦୁର୍ବଳ ଦୁଷ୍ଟ ହଁ ଦୁଷ୍ଟ ଶିଷ୍ଟ ଦୂର ନିକଟ ଦୈର୍ଘ୍ୟ ଦୋଷୀ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ଧନୀ ନିର୍ଧନ ଧର୍ମ ଅଧର୍ମ ଧାରୁଆ ଦନ୍ଥଡା ଧୀର ଚଞ୍ଚଳ ଧୁଆ ଅଧୁଆ ଧୋଇ ମରୁଡି ଧୈର୍ଯ୍ୟ ନବୀନ ପ୍ରାଚୀନ ନର୍କ ସ୍ୱର୍ଗ ନର୍କ ନିତ୍ୟ ନିଦା କୋଲା ସଇଲା ବହି ତ ପୁରା ଗୁଣଗୁଣା ହେଇଯାଉଛି ହଁ ବା এইটি ଅଛି ତମର କ୍ଲାସ ଏଇଠି ଅଛି ଏଇଟା ନେଇ